मित्रां, ओ जको संसार है, ओ संसार स्वार्थ रो संसार है। अगर आपरो स्वार्थ है, जिते तक आपरो लाग है, आपरो स्वार्थ पूरो हो गयो, तो पछे हरेक ही कहे, हमें तो डोकरो छूट जावे, तो ब्यां जेड़ा है। एक कवि कहवे कि मनुष्य जन्म री जकी सार्थकता है, और जको महत्व है, वो 40 वर्षां तक। वो पूरी अवस्था बताई है कि मिनख जन्म अवतार मरद 40 मीठो, कड़वो लगे 50-60 में क्रोध ही दीठो। पछे के 50 वर्षां में पछे घरवाळा ने कड़वो लागण लाग जावे, 60 वर्षां में तो क्रोध रो ठाम हो जावे। 70 सगो न कोई, 70 में पछे आपरो कोई सगो कोई, खना कोई नहीं बैठा आपरे। 70 सगो न कोई, 80 में आस न काई, और नहीं 90 में होई, हंसे सब लोग लुगाई। कि हमें तो डोकरो छूट जाए, ठीक है। डग डग हाले नाड़की, सादज पड़ गयो खोखरो। सुत नारी सगळा कहे, ओ मरे तो सुधरे डोकरो। कि हमें तो बेचारो डोकरो छूट जाए नी, तो भाई रे गंगा नहाय ले।